तो गाइस, यहाँ लेके जाए मैं लोगों का एक नंबर गंजा चा, प्योर गंजा, सब सब लोकल गंजा चा। तो यहाँ देख के जाए और अब पटा गया यहाँ सब खाओ बोले। तो गाइस, आज शिवरात्रि आ शिवरात्रि जाके उला लिया हनी नामतला যাব, नामतला डांगर मंदिर आहे যাব। তাহলে हमने गांव के छोटे छोटे मंदिर के तो के दिखाई देबो जे शिवरात्रि आज दिन के। तो हमारे गांव के रास्ता देख पारबे दिया हाने कोडी जाइला। तो हमारे सामने मोर सामने है अजय मुंडा, देख पारबी तो निमन। तो हमने अजय मुंडा है। जोहार। तो सबके मोर दिके से बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद। और भाई को भी धन्यवाद जातने की ब्लॉग बना के और मोके भी हाकाले आज और first time. तो गाइस, हानि करे असले ही तो हानि करके हानि को दिए के जोंटा मंदिर गिला शिव मंदिर गिला बोली के पूजा सुजा मान पातले है मतलब। तो ओदिके हानि घुरे के हम नामतला डांगर मंदिर যাব ने। तो केरकम तो हानि के অলপ মানে লাডু সাডু আজি অলপ খাবো, অলপ এনজয় করবো, অলপ বহুত ভাল লাগে। ব্লগিং ভাল সে করবো যাতে বহুত জায়গা দেখাবো তো নিকে নামতলা দেখাবো। হানি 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 के আসিন বিলি জনটা লাগে দেখ পারি তো নিকে আলি সালি এরকমই। আর পাকালিটা উদিয়া হেবার সব ফার্স্ট পূজা দেখাই চক। আর এদিকে জায়গা তো একদম কি বলবে এরকম এরকম জায়গা, সব দিকে জঙ্গল, এই সব দিকে জঙ্গল, বাগান বাগান সব মানে একদম। তো গাই দেখ পারি এদিকে পাথর খেতি পাথর। আর এই দেখ পাই অকল চা বাগানে। আর হানে আসিন বিল বলে নাম লাগে যে এরিয়াটা বহুত মানে জঙ্গল भी है, বাগান भी है, सब है, মানে সব দেখ পাই যাবে, পাহাড় সাহার নদী সদি সব দেখ পাই যাবে। তো নিমন তো ভিডিও বনে বহুতে ভাল লাগে আজি দিন কানে আজি শিবরাত্রি দিন। আর তো গাইস, ভিডিও বেশি ভাষণ নাই, ফটাফট স্টার্ট করব। तो हाय हेलो जोहार back to my YouTube channel सिकोरा Adivasi blog में तो निमन को स्वागत है। आज के शिवरात्रि के नाम से लाडू साडू खाक লাগে অলপ। লাডু খামে, লাডু লাডু খাকলে মোকে বহুত মন হয়। এটা সঁচা কথা বলে গাঞ্জা মতন লাডু সাডু খালে বলে নালা সালা বলে ডাঙর ডাঙর দেখা ডাঙর ডাঙর দেখা পাইলা বলে। हां, আর একদম বলে ধর के বস্তু সামনে দেখা পাইলা না, কেরকো দেখা পাইলা বলে ऊपर से उड़ाई। हां, আর ऊपर ऊपर से लेके बोले एकदम फेकेला बोले। आज खाই के देखम। না না না, আজ খাই के देखम লাডু সাডু একটা छोड़ के দুটা দেখাই নাই বারোটা আমরা চেষ্টা করব আজি real real views আর দেখ के देखम যাতে নাকি কেরকম মানে কি অসর হয়, মানে हमने কেরকম ফিলিংস হয়, মানে ওটা নাকি ভাঙ লাডু हमने যেটা খাবই দেখাবো ওটা भी। আর তোনিকেও লাগি তুমি আন দেবো কমেন্ট মে জানাবা। তো গাইস, হানি নাই বলে আর হানি কা চা খুয়াই দিলে গাঞ্জা মিশাই के দেখ পারে হানি পুরা হাসতে রাস্তা যায়। আর যাহা দেখাবো ডাইরেক্ট আর যাব নামতলা শিব মন্দির ने। तो निमन देखी থাক নামতলা শিব মন্দির কে কে নাই দেখলে দেখা পাই যাবে। মিঠা মিঠা পাই के লোভে লোভে খাই দিলি না, মাথাটা ঘোরা ঘোরা লাগে, মাথাটা ঘুরাই আহে আর মুখ আর হাসতে I দেখলে হাসিই নিকলে है মানে খালি একটা নালা নালা ডাঙর নাই দেখা পাই আর একটা ছড়িয়ে দুটা নাই দেখা পাই। এখন আছে লাইনটা, লাইনটা আছে লাহে লাহে। আর ঘেচাটা শুকা শুকা লাগে, হট গিলা শুকাই যা চাটে সানি ধাসনা পড়ে আহে। আর মানে বলুন দা এই আদমি গিলা লাগছে রে দেখে পাই পিপল গাছ গুলি পূজা করলা বহুত বছর করি है, 8-9 বছর বছর মানে বহুত পুরনা লাগে। তো হে আর तो गाइस, देख पाई यहाँ खाना साना बना पूरा रेडी करी है। दुजन ना है यहाँ मोना একটা है दादा একটা তাৰপিছত यहाँ देख यहाँ पानी है और टोनी मन का उद दिया है माने देखाई तो एरा लागले है कम में। तो गाइस, तो खिचड़ी बनाबे लागले এখন दाल चगाले और खिचड़ी एकदम रेडी হবে। তাৰপিছত হানি ফুপু यहाँ है गांजा चाह बनाए है देख पारबी অলপটা है गांजा ता बारू कोन बात नहीं है, पीछे खाई लिबो बड़ा हमरा सब मिलके। और यहाँ देख पारबी धसना पर हानि की यहाँ बहुत पुरना बछर से पूजा करला। और यहाँ है खिचड़ी देख पारबी और यहाँ देख पारबी यहाँ पूजा करला। तो देखाई दी भाल से तोनी मन के देखाई दी रो प्रसाद गिला और यहाँ पूजा करला देख बहुत पुरना बछर से करिया है, बहुत दिन हो गए देख पारबी यहाँ ओ बड़ा सजा लगे के बात। और गाछटा देख पारबी बहुत दिन के गाछ लगे रहे और नजारा। और तो गाइस, एक नंबर प्योर गांजा चा चा बनाई के हन लोगड़ गिला के लगाई दी। तो लोगड़ गिला आगो दिए पटान गिला सब आहे तो बिस्कुट सब आहे देख पड़ी तो निमन। और মই তো একদম দেখলে রাজি I আর মুকে তো একদম the pure गांजा चा देख ले এটা বিস্কুট खाए बारू ए काला चा पानी दिए गांजा चा बोले। तो गाइस, यहाँ जिंटू आहे, जिंटू बोले है कि आगू जगह उठाब को देखी आगू जगह उठा पारे नहीं देखिए गाइस। जाए जंगल भीतर नावघाट से पार होली जंगल जाते हैं हमने एकदम भीतर में केम है, केम में शिवरात्रि करे है आज। तो आज जाबो वहां की होते की नहीं सबके देखाबो ठीक है। অজয় দা তারপরে বলু দা बढ़िया লাইন যাই কি বলে ले ले আমি রাস্তাটা হে আর जाके बहुत ভাল লাগি। আর वहां भी यानी कि लाडू और लाडू खाक पाबो बोल के जाई तो जाते नहीं कि लाडू पाबो तो बहुत बढ़िया एकदम मोर मन खुश। मन खुश है, मन खुश মানে বেশি খাইলে ডাবল দেখা পাবো, ডাবল দেখা পাবো, ডাবল দেখলে टेस्ट आज कि नहीं बाकी को लगी है कि नहीं। हां, तो देखता है कैसा लगेगा भाई। अरे हमने के तो ड्राइवर चलाते ही है, ड्राइवर बहुत हेवी ड्राइवर लगे। तो जाए जंगल रिजर्व लगे अभयपुर रिजर्व। तो गाइस लगे अभयपुर रिजर्व बहुत बड़का रिजर्व लगे। ये हाथी बाघ सब निकलेला तो এখন दिन बोल के हमने जाते हैं और उनके नजारा देखाई आगू के किरकम मतलब जंगल লাগে না। তো গাইস, আমরা এরকম রিজার্ভ রিজার্ভ যাই দেখো জঙ্গলের ভিতর ভিতর। আর এটা অভয়পুর রিজার্ভ আর ওরকম যাই আমরা। देख पर आगोती आदमी ला आसत जाय के मतलब पोस्टर कैंप से घूर के आसे हमरा এখন যাই। আর এহে नजारा भीतर के जंगल। मैं बाइक चेंज कर ली और मोरा जाए है देख पर बोलुआ है और मैंने अजय हुआ जाए है बाइक में पुना मतलब मोर सामने है जिंटू হালি যায় দুজন আর ওরা আগুয়াই গেলে। তো গাইস হাতি সাথে নাই পালে ওটা यानी कि रिस्क একটা মানে बहुत रिस्क में वीडियो बनाया है जंगल ভিতরে और मोर रिस्क में भी बाइक चला है। तो गाइस फाइनली आसे पहुंचली और हानि पाटना गला खिचड़ी खाया है। खिचड़ी में बोले कोनो मिसल है बोले देख रे पाटना गला खाया है নাই गिरले से खाई के। तो गाइस और पूरा खाना खाया है और देखाई অলপ साइड में कि है कि नहीं तो पूजा कहाँ करे है ये पाटनाटा पूरा खाया মানে অলপ বেশি খাও বলে আজি খায়া है। তো মোর দিয়ে সবকে হাই বলতেনি আর সবকে এখন মই জঙ্গল বাটে से বাই বাই। হ্যাঁ জঙ্গল বাটে से বাই বাই। এখন যায় খালি মন্দির যায় যাই জামতলা से মন্দির सबसे डाउन ने পেশা সেজা করলি এখন জঙ্গল के মাঝে से और जंगल के माঝে से हम उड़ाबा से हाथी एक नहीं पार होले অলপ आगे। तो हमें वाला भय भय मार बहुत इससे वीडियो बनाया है और हमने की बाइक से सब रेडी है स्टार्ट है जाते हाथी उड़ाले जाए जाम माने। तो गाइस हाथी साथी तो पार हो गलो बारो। तो এখন हम जाए जाबर जाए शिव मंदिर गाइस ए और नजारा है और जंगल माঝে ওপাই যাম নামতোলা এটা লাগে নামতোলা রোডটা এইটি জালে পাই যাবে বারো হলে পুলিশ পোস্টার কেম দেখালি ভাই। तो गाइस आस्ते आस्ते नामतोला शिव मंदिर में देख पारी मानुष नहीं बहुत कमती है हमरा भीतर नहीं ढुकली बाहर से दिखाई दी।